श्री गणेश स्तोत्र. मित्रांनो, आपण श्री गणेश भक्त असाल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्रीकंठ प्रेमपुत्राय गौरी वामांगवासिने द्वादशद्रुपयोक्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्. आदिपूज्याय देवाय दन्तमोदकधारिणे वल्लभा प्राणकान्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्. लम्बोदराय शान्ताय चन्द्रगर्वापहारिणे गजाननाय प्रभवे श्रीगणेशाय मङ्गलम्. पञ्चहस्ताय वन्द्याय पाशाङ्कुशधराय च श्रीमते गजकर्णाय श्रीगणेशाय मङ्गलम्. द्वैमातुराय मालाय हेरम्बाय महात्मने विकटाय खुवाहाय श्रीगणेशाय मङ्गलम्. वृष्णिशृङ्गाय चिताय क्षिप्राभीष्टार्थदायिने सिद्धिबुद्धिप्रमोदाय श्रीगणेशाय मङ्गलम्. विलम्बियज्ञसूत्राय सर्वविघ्ननिवारिणे दुर्वादलसुपूज्याय श्रीगणेशाय मङ्गलम्. महाकायाय भीमाय महासेनाग्रजन्मने त्रिपुरारिवनोधात्रे श्रीगणेशाय मङ्गलम्. सिन्दूररम्यवर्णाय नागवत्तोदराय च अमोदाय प्रमोदाय श्रीगणेशाय मङ्गलम्. विघ्नकर्ते दुर्मुखाय विघ्नहर्ते शिवात्मने सुमुखाय एकदन्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्. समस्तगणनाथाय विष्णवे धूमकेतवे त्रक्षाय भालचन्द्राय श्रीगणेशाय मङ्गलम्. चतुर्थीशाय मान्याय सर्वविद्याप्रदायिने वक्रतुण्डाय कुब्जाय श्रीगणेशाय मङ्गलम्. तुण्डिने कपिलाक्षाय श्रेष्ठाय ऋणहरिणे उत्तण्डोदण्डरूपाय श्रीगणेशाय मङ्गलम्. कष्टहस्ते द्विदेहाय भक्तिष्टजदायिने विनायकाय विभवे श्रीगणेशाय मङ्गलम्. सच्चिदानन्दरूपाय निर्गुणाय गुणात्मने वटवे लोकगुरवे श्रीगणेशाय मङ्गलम्. श्रीचामुण्डासुपुत्राय प्रसन्नवदनाय च श्रीराजराजसेव्याय श्रीगणेशाय मङ्गलम्.